विपरीत बुद्धि। नमस्ते प्रणाम, आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। त आज के ई खबर बा भोजपुरी फिल्म हे छठी मैया हमर मनसा पुरैया के ट्रेलर के रिव्यू, जोना में आप लोगन के मनी भट्टाचार्य, अंजना सिंह, रितेश उपाध्याय, अपर्णा मलिक, माया यादव और भी अनेकों कलाकार देखे के मिली हैं। और छठी मैया के ऊपर ई पूरा फिल्म के बनावल गयल बा। जी हाँ, आज सुबह ही एक ट्रेलर आयल बा जो कि आप लोग एंटरटेन रंगीला यूट्यूब चैनल पर जाके देख सकतानी, जोना में एगो ना लगभग 2 से 3 गो स्टोरी आप लोगन के देखे के मिली। एगो स्टोरी बा एगो ऐसन लेडीज़ के जोना के बच्चा ना हो रहल बा और ओकर ससुराल वाला यही कारण ओकरा के ससुराल से निकाल दिले बड़े। दूसरा स्टोरी बा एगो ऐसन माई के जो कि अपन पत्नी के चक्कर में अपन माई के छोड़ के चल गईल बा, लेकिन तबो ओकर माई ओकरा खातिर छठ व्रत कर रहल बाड़ी। तीसरा जोन स्टोरी बा ऊ बा एगो ऐसन फैमिली की जहाँ पर एगो माई गर्भवती बाड़ी और ओके अपन बच्चा पर कोनो खतरा ना होके ए चलते ऊ छठ व्रत कर रहल बड़ी। ऐसा ने 2-3 गो स्टोरी आप लोगन के ई ट्रेलर में देखे के मिली। तो बहुत ही शानदार तरीका से के डिज़ाइन कल गल बा। सारा कलाकार बहुत ही ज़्यादा उम्दा काम कैले बाड़े और ट्रेलर में आप लोगन के सबके अच्छा एक्टिंग, रिएक्शन सारा कुछ देखे के मिली। छठी मैया व्रत के बारे में कुछ जाने के भी मिली। तो फिल्म भी बहुत जल्द आप सबके बीच में आई। फिलहाल ट्रेलर आयल बा जो कि आप लोग एंटरटेन रंगीला पर देख सकतानी। लाल बाबू पंडित जी एक डायरेक्ट कैले बाड़े और जैसे ही फिल्म आई वो आप लोग भी ज़रूर देखम टीवी पर और यूट्यूब पर। फिलहाल अगर हमारी रिव्यू पसंद आयल बा तो एक लाइक करके ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दी। ऐसा ने भोजपुरी ट्रेलर रिव्यू आप सब खातिर लेके आते रहम। जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।